नमस्कार, आप खगड़िया जंक्शन देख रहे हैं। मैं हूं आपके साथ अमित। आज हम आपको एक ऐसी शख्सियत से रूबरू कराने जा रहे हैं जिनके लिखे अंगिका में गीत काफ़ी वायरल हुए सोशल मीडिया पर और आप जानना भी चाहते होंगे। आपने 3-4 साल पहले एक अंगिका में गीत वायरल हुआ था कि कोर कसर जँ रही गेल हँ नौकरी के तैयारी में, कोर कसर जँ रही गेल हँ नौकरी के तैयारी में, इज्जत फिर त नहीं मिलता हूँ जीवन भर ससुरारी में। निश्चित रूप से ये सुनने के बाद आपको लगा होगा, आखिरकार इसको लिखा किसने है? तो हमको लगा कि आपको ज़रूर मिलवाएं उनसे और इनसे बातचीत करने से पहले हमको ये समझना ज़रूरी है कि हम आपसे हिंदी में बात करें या अंगिका में, क्योंकि जो अंगिका लिखता हो तो निश्चित रूप से उसके दिल में अंगिका के प्रति निश्चित रूप से बहुत ज़्यादा जगह है। तो हम लोग बातचीत करेंगे अंगिका में। मंजीत जी, स्वागत है तोरा। नमस्कार और सबसे पहिने तोरा बहुत आभार कि तोँ इतना दूरसँ खोजीके बहुत प्रयास करिके कि एक दिन कि ई इंटरव्यूके लिए इतना समय निकाललो कि आना छै, एहि लिए तोरा बहुत बहुत तोरा प्रति आभार। लॉकडाउनमे जखन लॉकडाउन भेल रहै, तखनी हमे सोशल मीडिया सुनने रहियै कि कोर कसर जँ रहि गेलहुँ आ निश्चित रूपसँ जे लाखों लोग जे सुनने छै, ओकरा मोनमे जरूर चलते होतै, आखिरकार ई लिखलकै के छिकै? तऽ अगर ओ दू लाइन ओकर सुनाय दो, ओकर बाद बातचीत हमे करबै। हाँ, ओ कविता युवाके लेल लिखने रहियै कि युवाके प्रेरित करै लेल कि कोर कसर जँ रहि गेल हँ नौकरीके तैयारीमे, इज्जत फिर तऽ नहिए मिलत हँ जीवन भर ससुरारीमे। बिना नौकरिया दूल्हा बनैके हालत नहि कोइ बतलैत हँ, बिना नौकरिया दूल्हा बनैके हालत नहि कोइ बतलैत हँ। हमरो भोगलो बात छिकै ई, तोरा नहि कोइ समझैत हँ। कुर्सी रहते बैठे लए जगह देत हँ गोरथारीमे, इज्जत फिर तऽ नहिए मिलत हँ जीवन भर ससुरारीमे। ओकरेमे आरो एक थोड़ा सा व्यंग रहै कि तब ते गंजन आरू जँ साढ़ू मिललहुँ नौकरिया। वाह वाह! तब ते गंजन आरू जँ साढ़ू मिललहुँ नौकरिया, लोग धोलैत हँ हाथ हुनकर तोँ उठाबो थरिया। कोइ फर्क नहि साढ़ू तोरो गोरो छै कि करिया, साली हुनके संगे घुमतहुँ पहिनी नैका सरिया। अरे की कहियौं, कानैके मन जा करतहुँ भुसखारीमे, इज्जत फिर तऽ नहिए मिलतहुँ जीवन भर ससुरारीमे, जीवन भर ससुरारीमे। हाँ मंजीत जी, ई जे लिखने रहो तऽ अपनो बियाह से पहिने लिखने रहो कि बाद? अब तऽ जानै लए की चाहै छौ, हम बुझि रहै छियै कि ई हकीकतके बात छियै ई या कल्पना। एक्चुअली समझो कि कविके ई दायरामे बाँधना एक बहुत छोटो बात छै, ई अलग तरहके छै कि तऽ एनामे तऽ जे गायक या जे गीतकार फिल्मोमे गीत लिखै छै, ओहिमे रोज जाके पहिने अपनो जीवनमे भोगतै तबे लिखतै, एहनो बात नहि छै। हमे से समाजके देखिके गीत लिखै छियै, समाजके देखिके प्रेरित होइ छियै। ई जे व्युत्पत्ति होइ छै ने कविताके, तऽ ओ समाज या परिस्थितिसँ होइ छै। तऽ बहुत परिस्थिति एहनो देखने छियै कि लोगोके साथ जे नौकरिया दूल्हा छै, जे नहि नौकरीवला छै दूल्हा, दुनूमे अन्तर होइ छै। बीतै छै। दुनूके साथ होइ छै। तऽ हमे कोशिश करलियै कि शादीसँ पहिले लिखलो छियै। अच्छा, जे हमर दर्शक छै, लाखों लोग जानि रहल छै मंजीत सिंह किनवार जी, आखिरकार मंजीत सिंह किनवार जी के परिचय की छै? कहाँ आब घर छिकै? ई हमरा ई सवालमे हम थोड़ा कन्फ्यूज हमहूँ करि जाइ छियै, कने कि हमरो एक यात्रा 35-36 सालके ई जीवनमे कोनो एक परिचय नहि रहलै। जब गाँवमे रहियै तऽ गाँवके बच्चा, जब ननिहाल अपना अगवानीमे रहलियै तऽ वहाँ नाती सबके ननिहारमे अलग एक परिचय होइ छै। बाहर निकललियै पढ़ै लेली तऽ मंजीत हो गेलियै सबके मित्र सनी। लेकिन ओकरो बाद फिर कोचिंग चलाना, मैथ्सके टीचर रहियै तऽ लोग सनी मैथके टीचरके रूपमे देखऽ लगलै। कुछ दिन हम अभिनय करै रहियै, एक्टिंग करै रहियै तऽ नाटकमे एक्टरके रूपमे जानै लगलै। फिर अभी फिलहाल शिक्षणके पेशामे छियै तऽ लोग अध्यापकके रूपमे, प्रोफेसरके रूपमे जानै छै। ई एक अलग परिचय छै आओर एक परिचय छै कि चूँकि बहुमुखी विकास चाहै छै हर व्यक्ति अपनो, तऽ ओहि हिसाबसँ हमे जब अभिनयके क्षेत्रमे कहू तऽ कविताके क्षेत्रमे मंचपर कविता पाठ करना, कहानी लेखन, स्क्रिप्ट लेखन, सबमे आजमाबै छियै तऽ सबके अलग अलग पहचान छै। लेकिन फिलहाल तोँ तऽ आकृष्ट होय गेल छौ एक कविके पहचानसँ आओर ओ कवि छै मंजीत सिंह किनवार, जे अंगिकामे अपनो रचनाके एक सटीक ढङ्गसँ कोशिश करै छै कि प्रस्तुत करऽ सामाजिक समसामयिक विषय पर। तोरा गाँवसँ हमरा पता चललै कि मंजीत जे रहै बच्चे से पढ़ैमे तेज रहै, ठीक? तऽ अभी तऽ प्रोफेसर छिको, तिलका मांझी विश्वविद्यालयमे छौ, तऽ डॉक्टर नहि, इंजीनियर नहि, शिक्षके कहने? हाँ। हँ, ई सवाल छै आओर शिक्षक ने हमरा मतलब शिक्षण एक एहनो चीज छै जकरा समाजसँ सीधे कनेक्टिविटी छै। कोइ भी समाज एकरासँ दूर नहि रह पा रहा। जे समाज शिक्षासँ दूर होतै, ओ बहुत मजबूर होइ जेतै। समाज अगर अपना आप पर गुरूर करै चाहै छै, करै लए चाहै छै, तऽ ओकरा शिक्षासँ जुड़ै लए पड़तै। शिक्षामे ही ओ छै जे हर तरहके समस्याके निदान छै। मतलब तोँ जानि ला कि जो समाजके जे भी पक्ष छै, ओकरो अगर कहीं कोइ कष्ट छै, कोइ असुविधा छै, तऽ ओकरो निदान शिक्षेसँ सम्भव छै। तऽ चाहे स्वास्थ्य सम्बन्धी होतै, तऽ ओकरो पढ़ाइ लिखाइ करतै तब स्वास्थ्यमे दिखेतै। तऽ शिक्षा या तो कहो इंजीनियर, डॉक्टर, जे सब बनै छै, सब शिक्षा से। ये शिक्षा हमरा पसन्द रहै। दोसरो प्रोफेसरके नौकरी पसन्द रहै। एकरा पीछे एक बड़ा कहानी छै कि हम बच्चे से सोशल रहलियै। गाँवमे जेना रहियै तऽ टूर्नामेंट करना, कमेंट्री करना आओर नाटक करना। तऽ सामाजिक रहैके कारण हमेशा लगै कि समाजसँ जुड़लो रहै लेली एक एहनो चाहिए जकरामे बहुत ज्यादा बन्धन नहि रहै। नौकरी नौकरी होइ छै, नौकरीमे बहुत रङ्गके बन्धन होइ छै, लेकिन प्रोफेसरके एक नौकरी नौकरीसँ थोड़ा अलग छै। एहिमे तो अपना स्वाध्याय आर एक विशेष बात शायद सबके पता होता कि राजनीति भी एहिमे जँ कोइ करै छै, तऽ अन्य सनी नौकरीमे ज्वाइन करलाके बाद तो जँ राजनीतिमे एबहो तऽ रिजाइन दै लए पड़तौ। रिजाइन दै लए पड़तौ। एहिमे छै कि राजनीति भी अगर तोरा करैके मन छौ तऽ ये अथीके साथ जुड़लो स्वतंत्रता छै। तऽ ई एक बड़ो स्कोप छै कि समाजमे खाली जीना, खाना पीना, सुतना, परिवार पालना, इएह जिम्मेदारी नहि छै, एक सामाजिक जिम्मेदारी भी छै। हमे जानै छी कि एकरा साथ रहिके हमे सामाजिक जिम्मेदारीके भी निर्वहन करै पारौ। अच्छा, अगला सवाल तोरा से पूछी अगर कुछ बढ़े आगू, एहिसँ पहिने कुछ सुनबै लए अगर चाहोगे का? इएह हमे इएह सनी बातो पर कहबै कि शिक्षा इसकुलमे जे शिक्षा छै आओर अभी जे शिक्षा व्यवस्था थे, इएह सनी हमरा एगो गीत बड़ी वायरल होलो रहे, शायरी, होलीके समय जोगिरा पढ़ने रहियै कि इतना शिक्षा व्यवस्थामे क्वेश्चनके आउट हो जाना, परीक्षार्थी सनिक मेहनत पे पानी फिरी जाइ छै। समाजके बच्चा जे मेहनत करी रहै छै, वएह ओकरा साथे नाइंसाफी होइ छै। तऽ ओहिमे व्यङ्गमे लिखने रहियै कि रात रात भर पढ़ी पढ़ी के खत्म करलियै डाउट, रात रात भर पढ़ी पढ़ी के खत्म करलियै डाउट, आ एग्जामोसँ पहिने क्वेश्चन हो गेलै सब आउट। तऽ ई भी बहुत सारे लोग ने साझा करलकै, बड़ो बड़ो पक्ष विपक्षके लोगन एक सराहलकै। तऽ हमरा लगलै कि कुछ अपना बात शिक्षा जुड़लो छै, तऽ एकरा विसंगति जरूर चोट करैके चाहिए जे एकरा कमी अथी करतै। मनजीत जी हिंदी के प्रोफेसर छै आ हिंदी पूरा भारत नहि, पूरा विश्व सुनै छै। तऽ हिंदीमे शायरी नहि करी कऽ, हिंदीमे नहि गीत लिखी कऽ, अंगिका एने रुझानके कारण? चूँकि हिंदीमे तो बड़ो चेहरा बना सकै छौ, अभी विश्वास के नाम चलि रहल छै, काफी चेहरा छै जेकि हिंदी के पूरा विस्तृत बड़ा व्यापक दायरा छै, लेकिन अंगिका के दायरा छोटो छै। तऽ बड़ा दायरा छोड़ी छोटा दायरा माना? दू सवाल छै। एक तऽ छै कि हम हिन्दीके दुनिआँमे प्रवेश करि चुकल छी, हिन्दीसँ ही प्रोफेसर छियै आओर हिन्दीमे अपना किताब सनी अयलो छै, छपलो छै बहुत सारा। अमेजन सनी पर भी जे किछु पुस्तक उपलब्ध छै, किछु आओर लिखलो छै, लिखै छियै। अंगिकामे आबैके तऽ हिन्दीमे आओर भी लोग लिखै छै आओर हमे हिन्दीमे लिखना कोइ बन्द नहि करने छी। हिन्दीके अपना एक पहचान छै। एक गजल संग्रह हमरो "कुछ तो कह कर जाते" 2022मे ही प्रकाशित हो गेलो छै आओर ठीक छै आओर ओकरामे अपना चलि छै, सफर छै। लेकिन अंगिकामे एक पहचान बनलै, ओकरा पीछू कारण छै कि हमे अंगिकामे कहने एलियै आओर अंगिकामे पहचान बनलै तबे एलियै कि अंगिकाम पहिने समय छियै। हमरा शोधके विषय छै PhD में, अर्थ विज्ञान की दृष्टि से हिंदी और अंगिका के शब्दों का तुलनात्मक अध्ययन। तऽ ई मानऽ पड़ऽ कि हम अंगिकाके जेन्युइन चीज जानै लेली शोध करने छियै आओर हमरा MA मे भी एक स्पेशल विषय रहै अंगिका। तऽ अंगिका मातृभाषा हमरा सनिके यहाँ ओकरो अंग प्रदेशके मूल भाषा। बहुत सारा लोग जे ई बोलै छै, वएह ई नहि जानै छै कि अंगिका छियै। बहुत सारा लोग तऽ जानै छै ठेठी छियै। हँ, ओकरा ठेठिए कहै छै। गाँवमे कहतै ठेठी बोलै छै। ठेठी ठेठ ककरो भाषा हुअ पारे। गवार बुझै छै। लेकिन लोगक जे ई मनसा छै कि गंवारके भाषा छी, ई बहुत बड़ा दुखके कारण छै। ई हमरा इधर प्रेरित करलकै। हम गाँवसँ जब यहाँ एलियै, गाँव पर पढ़ाइ करने रहियै, अंगिका भाषा से नहीं बोले रहियै। किताबोमे हिंदी पढ़ो, लेकिन गाँव समाजमे बोल बहुत अंगिके। अंगिके। अंगिका बोले रहियै। यहाँ शहर रहियै तऽ हिंदी बोलैमे बड़ी असहज महसूस करियै। हिंदी बोलते बोलते बीचमे अंगिका बोला जाए तऽ लगै कि पिछड़ापन महसूस हुए हमरा। तऽ ओहिसँ बचै लेल कहलियै, बहुत मनसँ हिंदी पढ़लियै, बहुत व्याकरण, लिंग भेद सब जितना छै, ओकरा खूब बढ़िआँ समझलियै आओर सौभाग्यसँ हमे MA करते करते MA के टॉपर होलियै, गोल्ड मेडलिस्ट होलियै हिंदीसँ। तऽ मतलब एक लगन नहि लगलकै हिंदीके प्रति जो लगे, लेकिन। हमरा एक बात लगलै, तब तकमे देखलियै कुछ कवि सनी अंगिका कवि सम्मेलन यहाँ होइ रहै, तऽ हमरा एक चीज तबे एहसास होलै, अरे, ई तऽ हमरो भाषाके भी एक सम्मानके दृष्टि देखलो जाइ छै। आओर भागलपुर विश्वविद्यालयमे तऽ अंगिकासँ PG भी होइ छै। अंगिकासँ PG भी होइ छै। हँ, PG करै छै। बहुत 2-3 प्रोफेसर अभी बहाल होइ गेलो छै विश्वविद्यालय सेवा आयोगसँ। तऽ अंगिकाके प्रति एक रुझानके एक पहलो कारण रहै कि अंगिकामे कुछ कविता सुनलियै, जैसे ये लगलै कि लोग अपना बात, हमे ई बात अपनो भाषामे कह पा रहा हूँ। तब और सुमन सुरु अंगिकाके महाकवि, अपने सनी जानते होबै कि बहुत सारा रचना उनको छै, एकदम बहुत उत्कृष्ट शैली और उत्कृष्ट विषय वस्तु पर आधारित रचना। हुनका साथे एक बार बैठे उठेके अवसर मिललै, तऽ हुनकासँ प्रेरित होलियै। तब एक कविता लिखने रहियै, ओ बच्चा इसकुल समय रहै तखनी, तऽ लिखने रहियै कविता कि इसकुल हमे जाइ छी, पढ़ै छी, खाइ छी, इसकुल हम जाइ छी, मास्टर जी आबै छै, हमरा पढ़ाबै छै, सिलठा पर खल्ली से हमरा लिखाबै छै, खोली किताबोमे विषय हिसाबोमे जोड़ै घटाइ छी, इसकुल हम जाइ छी। बहिन जी, दीदी जी आबै छै, उनियो पढ़ाबै छै, कुर्सी पर बैठी के खिस्सो सुनाबै छै, भूतो प्रेतोमे पढ़ी के देशोमे घूमी के आइ छी, इसकुल हम जाइ छी। है सर जी आबै छै, बड्डी सताबै छै, है सर जी आबै छै, बड्डी सताबै छै, तनियो गो गलतीमे खूबे डेंगाबै छै, हिनकासँ डरै छी, अंग्रेजी पढ़ै छी, पढ़लो भुलाइ छी, इसकुल हम जाइ छी। ओकरामे तखनी भोजनवला समय सुविधा शुरू होलो रहै, तऽ लिखलियै कि बहिन जी आबै छै, खाना बनाबै छै, बहिन जी आबै छै, खाना बनाबै छै, बीचोके घंटीमे खाना खिलाबै छै, हाथोमे थारी छै, बढ़िआँ तरकारी छै, पेट भरि खाइ छी, इसकुल हम जाइ छी। गुरुजी आबै छै, हुनियो समझाबै छै, भला बुरा बात तोसँ वाकिफ कराबै छै, गलती जँ होवै छै दिल केतना रोवै छै, दिलके समझाइ छी, इसकुल हम जाइ छी। शिक्षक जी आबै छै, हुनियो पढ़ाबै छै, ज्ञानो विज्ञानोके बातो बताबै छै, ढेरी पदार्थोमे अलग अलग अर्थोमे दिमाग दौड़ाइ छी, इसकुल हम जाइ छी। टनटन जे बाजै छै, अब अन्तिममे टनटन जे बाजै छै, छुट्टी जी आबै छै, टनटन जे बाजै छै, छुट्टी जी आबै छै, बस्ता समेटी सब इसकुलसँ भागै छै, दौड़ै छौँ बस्तीमे, नाचै छौँ मस्तीमे, घूमै छी, गाय छी, इसकुल हम जाइ छी। तऽ एक बाल मनके विवरण हम पूरा कवितामे तखनी लिखलियै। भगवान प्रलय सनी रहै छथिन तखनी मंच हुनका साथे जइयै, तऽ ई रचना जब पढ़ियै तऽ लोक सनी बहुत वाह वाह करै, तऽ मनमे एक उत्साह कि हमहूँ कुछ। कवि सम्मेलनमे जाइ छौ तऽ मंच पर तो अंगिकाके प्रस्तुति दै छौ कि हिन्दीके? हमे कहबऽ बहुत आश्चर्य लगता कि जब से हम सक्रिय होलियै, हमरा युवा टीमके तैयार करलियै, अभी अंगिका कवि सम्मेलन के लिए एक विशेष आयोजन होइ छै जकरामे अंगिके कवि अयतै। और जानिके आश्चर्य होता कि सब कविके एक विशेष मेहनत ताना उसको लिफाफा मिलै छै और सबके सुविधाके साथ आबै जाबैके सुविधा सहित। और इवन कि हमरा सनी थोड़े व्यस्तता रहै छै, हमरा सनी सब निजी जीवनमे पढ़ाइ लिखाइ, तऽ मने कई कार्यक्रम 4-4 5-5 सप्ताह पहिने, 2 महीना दिन पहिने से बुक रहै छै कि ई कार्यक्रममे जाना छै। बहुत इज्जतके साथ खूब धूमधामसँ सुनै छै, बढ़िआँसँ बढ़िआँ अंग्रेजी मीडियमके इसकुलसँ लऽ कऽ गाँव देहातके इसकुल तक सब बहुत अंगिकामे रचना सुनै छै, अंगिकेमे सुनै लेल जोर दै छै। जोर दै छै, आकर्षक लगै छै। आजकल चूँकि हमे न्यूज सेक्शनमे छियै तऽ काफी लोकसँ मिलै छै। अभी जहाँ जेबो हर आदमी अपना जिन्दगीसँ परेशान छै, एगो आत्महत्याके दौर चलि गेल छै, जहाँ तहाँ युवा आत्महत्या कए रहल छै, ओकरा लिए कुछ लिखने छौ? हँ, हमे कोशिश तऽ करै छी कि समाजमे जे भी समस्या नजर अयलऽ तऽ ओकरा पर लगलक कि अपनो जे भाषा भाषी छै, जे हमरो फॉलोवर छै, जे सुनै छै, हुनका कमसँ कम अपनो ज्ञान जितना हमरो समझ छै ओ समझसँ प्रभावित करैके कोशिश। इधर 4 पंक्ति सुनिए इहो विषयमे कि कहलिए परिस्थिति केतनो उलझाबै चाहे राह समझ नहि आबै, परिस्थिति केतनो उलझाबै चाहे राह समझ नहि आबै, तैयो जान नहि दिहऽ भाय, तैयो जान नहि दिहऽ भाय, काहे कि जान छै तऽ छै लाख उपाय, जान छै तऽ छै लाख उपाय। बहुत अच्छा। तोर जे यूट्यूब या फेसबुक चैनल छै ओहिपर एक कभी कभी देखै छियै तोरा पत्नीके भी कविता रहै छै, तऽ ओ की कहानी छै? मंजीत सिंह किनवार जी एलै, ओकर बाद हुनकर पत्नीके भी देख रहल छी कविता हुनका द्वारा पढ़ल जा रहल छै, तऽ पत्नीके रुझान पहिनहेसँ रहै, शादीसँ पहिने, कि मंजीत सिंह जी से शादी भेलै तब रुझान पैदा भेलै? हमरा एक बार न्यूज 18 में कोई इंटरव्यू रहै, ओहिमे एक बार पूछलकै ई सवाल, तऽ हम बोली गुजरल रहियै, लेकिन एक बार फेरोसँ बताबै छी अपनेके कि पत्नी शुद्ध हिंदी भाषी, ठीक, और अंग्रेजी के अच्छी समझ रखे वाली, अपना साइंस के दुनिया से पढ़ाई कॉमर्स के अपना बढ़िया मुकाम पर है, शादी होलाके बाद गृहिणी होले और हमरो रुझान अंगिकाके प्रेम देखी के। धीरे धीरे अंगिका सीखलै आओर हमरो वीडियो देखिके या हमरो पत्नीके वीडियो देखिके कहींसँ ई एहसास नहि होतै कि ई वीडियो ओ अंगिका बोलै लए नहि जानै छै, लेकिन जे हमरो मित्र छै, टीमके जे सदस्य छै, ओ जानै छै कि आँखोमे आँसू आबि जाइ हमरा सनिके। मने एक वीडियो बनाबैमे 5 घंटा, 1 मिनट पहिला वीडियो बनाबैमे 5 घंटा शूट लगलै। आओर ओ लहजा, अभिनय तऽ खैर अभिनय सनी ठीक छै। तऽ ओ हुनकर ई रहै मिशन। दोसरो हमरो उद्देश्य रहै कि हमरो पत्नी भी अगर एक छै ने कि चल तो सकता हूँ मैं अकेले भी, मगर कोई दूसरा भी साथ दे तो और बात है। वही बात है कि हम अकेले भी इस सफ़र में रह सकते थे, लेकिन अगर मेरे पति पत्नी दोनों साथ हों तो फिर इसका सफ़र अच्छा होगा। यही सनी सोची के उनका लान लिया। और एक वजह रहे ओकरा पीछू कि उनका लाना मजबूरी। वएह दिन केना हमरो एक कविता, जकरा बारेमे अपने चर्चा करलियै कि कोर कसर जँ रहि गेलै नौकरीके तैयारीमे, इज्जत फिर तऽ नहिए मिलतौ जीवन भर ससुरारीमे, ई कविता वायरल होलै ने, लोग मने अक्सर चर्चा करै। तऽ एक दिन हम सरस्वती पूजामे बैठल रहियै, कुछ बच्ची सनी मजाक उड़ा रहे ओहि कविता करी करी के लड़का सनी। तऽ कहलियै, देख बहिन, तोरो सनी कहै छियौ कि कोर कसर जँ रहलौ बहिन नौकरीके तैयारीमे, चौका बर्तन करते रहबै बैठीके ससुरारीमे। तऽ सब ठहाका लगाबऽ लगलै। तऽ हमरा लगलै कि एक दोसरो पक्ष भी छै जकरा बात करलो जाय पड़त। ओ कविता लिखित लेलियै ओ सरस्वती पूजामे। फेर एलियै तऽ लगलै अब ई कोइ पुरुष ई बात कहै, ओहिसँ अच्छा छै कोइ स्त्री ही अपनो करने तऽ लगतै कि ढेर समझा रहै छै। तऽ जब कभी एहनो एहसास होइ छै कि जे बात स्त्री कहतै तऽ ज्यादा सटीक ढङ्गसँ कहतै, तब हम ओ कविताके लिए अपना पत्नीके कहै छी कि कविता साहब। आओर कोइ विशेष मकसद इएह है कि हमे सनी पढ़लो लिखलो लोग अपना मातृभाषामे समाजोपयोगी काम करो, जाहिसँ मातृभाषा भी बचतै, समाजके भी भला होतै। बिल्कुल। अंगिकाके आगू बढ़बै लेल आगूके की योजना छै? की तैयारी चलि रहल छै कि कुछ हमे एहनो करियै जे आरो आगू बढ़ै? चूँकि भोजपुरी हुए कि मिथिला, हर जगह देखै छौ, आब भोजपुरी ने हीरो दए देलकै, एक्टर दए देलकै, तऽ अपना भाषाके लए कऽ दूर दूर तक जा रहल छै। अंगिकामे की लागि रहल छौ कि आगूके की करल जाय? की तैयारी चलि रहल छै तोरा? तोरा प्रश्नेमे तोरा जवाब छै कि पहिने तऽ हीरो पैदा करऽ पड़तै। ई हीरो की छिकै? हीरो मने ई नहि कि नाचैवला, गाबैवला। ई हीरो मतलब एक आइडल, जे अंगिका भाषाके साथ जुड़ीके एक मुकाम हासिल करतै, लोगोके प्रभावित करै। अभी अपना अंग प्रदेशके एक होनहार, बहुत सम्मानीय युवा कवि नीलोत्पल मृणाल जी के नहि जानै छै? हुनका हुनी जब यहाँ से निखरि गेलै, हुनकर ठेठ ओ जो जे कहै छै ने कि ओ लोक तत्व, जे लोक भाषाके जे तत्व छै, हुनकर भाषामे झलकै छै, जे हुनका अलग पहचान दै छै। आओर वएह क्रममे हमे ई कहै लए चाहै छी कि हीरो पैदा करै पड़तै। हीरो केना पैदा होइ छै? जे अच्छा काम करै, ओकरा शुरुआतीमे सपोर्ट करै लए पड़तै। जब ओकरा लगतै कि जब सपोर्ट मिलतै तऽ ओकरा उत्साह बढ़ै छै। उत्साह बढ़तै तऽ ई क्षेत्रमे ई बढ़तै। आओर एहनो नहि छै कि अंगिकामे काम नहि होलो छै। अपने सनी छैला बिहारीके देखने होबै कि हमरा लगै छै जखनी भोजपुरी सनी कोइ बहुत चालू नहि रहै, तखनी अंगिका पूरा बिहारमे राज करै रहै। आओर अंगिकाके समझै बुझैवला सब बिहारके सब भाषा भाषी समझै छै, हिन्दी पट्टीके लोग भी समझै छै। फेसबुक सब पर हमरा सनिक वीडियो जे वायरल होइ छै, जे देखै छियै तऽ पूरा बिहार देशके अलग अलग राज्यमे लोग सुनि रहै छै। ओ राज्यमे हुआ पर यहाँ के लोग ही, बिहार के लोग ही वहाँ से करता हुआ, लेकिन सच्चाई ई छै कि पूरे देशमे लोग सुनै छै, समझै छै। देश ही नहि, विदेशमे भी कहो तऽ ई भाषा समझै छै, जे यहाँ के लोग बाहर रहै छै। कुछ लोग तऽ कमेंट करै छै कि हमे यहाँ अमेरिकामे, हमरा तऽ गाँवके दर्शन करा देलहुँ, बहुत अच्छा लागै छै। तऽ आत्मा खुश हो जाइ छै। तऽ अपनो भाषाके बढ़ावा दै लेल, अपनो भाषाके लिए दिलमे सम्मान रखो। आओर एक छोटो चीज जकरा हम अपनो विशेष रूपसँ कहल जाबै कि आनेवला पीढ़ीमे, अभी गाँवमे एक अलग ही रोगसँ ग्रसित छै लोग। हुनका लगै छै कि अंग्रेजी मीडियममे पढ़तै ने, तभिए हमरो बेटा विद्वान कहलेतै। लेकिन हमे सच्ची बात बताबै छी कि पूरा सरकार, पूरा सिस्टम, पूरा देश चिन्ता छै कि बच्चाके बेसिक शिक्षा मातृभाषामे होइके चाहिए। आओर जानी शिक्षा प्रणालीमे चर्चा भी। बहुत बढ़िआँसँ आओर विशेष रूपसँ जोर देलक गेल छै। तऽ हमरो समझै लए पड़तै। हमे सनी देखिला, नीति बनेलकै, लागू करैके छै हमरा सनिक ने। तऽ हमरो सनिके अपना मातृभाषाके प्रति ई सचेष्ट होइ लए पड़तै कि हम अपना शुरुआतीमे अपना बच्चाके अपना भाषामे शिक्षा देबै। ओकरा एक उदाहरण हम चर्चामे करि दै छी। हम मैथके शिक्षक रहले छियै, बड़ा कोचिंग चलाबै रहियै जखनी तक प्रोफेसरके लाइनमे नहि लड़ियै। लेकिन बताबै छौँ कि हमे सनी जे खोढ़ा पढ़ै रहियै ने, ओ खोढ़ान जे हमरा मैथके मजबूत करै छै। ओ खोढ़ा जँ नहि ज्ञान छौ खोढ़ाके, तऽ तो मैथके मजबूतीसँ तऽ नहि देखै पारबो। अपना बच्चाके वएह लहजामे ओ खोढ़ा की आब केनाहि मुँहसँ बोलऽ। 9 सती 63। बच्चाके तऽ पट निकलि जायत। पट से मुँह लगै छै, जुबान बैठलो छै। ई क्वालिटी छै अपना मातृभाषा, सब मातृभाषामे छै ई क्वालिटी। लेकिन अपना हमे सब जितना भी तोरा दर्शक बंधु छै, हुनका से एक बात रिक्वेस्ट करबै कि अपना बच्चाके अगर मजबूती देखैके चाहै छौ, अच्छा भविष्य देखैके चाहै छौ, तऽ दिखावामे नहि पड़ो। सब पढ़ाबो, लेकिन अपना मातृभाषासँ ओकरा वञ्चित नहि करो। अदरवाइज ओ जे जमीन, जे पौधा जड़सँ कटलो रहै, ऊपर कतनो बरफ फैली जाए, ओकरामे जीवनके गुंजाइश नहि छै। ओ कभी भी कोइ भी हवा एतै, ओकरा उखाड़ी के लेने चली जेतै। अगला सवाल से पहिने कुछ सुना देल जाए। अथी कहल जाए तऽ अंगिकामे गजल लिखने छोगे? ई बहुत बिल्कुल हमरा लगै छै कि अंगिकामे जे चीज, जे विधा लगै छै ने कि ई विधामे नहि देखने छियै, हमरा हुआ पर हमरा ज्ञानता, हमरा नहि समझ, तऽ हमरा लगै छै ओ विधामे रचना होइके चाहिए। नहि, केकरा से हमरा पता चलल रहै कि अंगिकामे गजल भी लिखने छो, अंगिकामे अभिनंदन पत्र भी लिखने छो, मने स्वागत गीत लिखने छो, बच्चा लिए गीत लिखने छो। तो पहले सबसे पहले गजल कुछ दू लाइन सुना दो। तो गजल बहुत गजल के भी एक मिजाज छै कि अपना देखिए कि अगर खूब रोमांटिक गजल, जो एकदम प्यार वाला, जकरा खूब मने दो प्रेमी प्रेमिका ही सुने, ओहिनो गजल छै। तऽ ओकरामे एक बहुत बढ़िआँ सा पंक्ति एना कहलो जाय पड़े कि बात सही छै, प्यार में सब कुछ अच्छा लागै छै, झूठो कहलो भी प्रेमी रो सच्चा लागै छै। बात सही छै, प्यार में सब कुछ अच्छा लागै छै। एक शेर छै कि जात पात देखी के जौने प्रीत करै छै दुनियामे, जात पात देखी के जौने प्रीत करै छै दुनियामे, सच कहियौ तऽ प्रेमी उ हमरा, सच कहियौ तऽ प्रेमी उ हमरा कच्चा लागै छै। बात सही छै, प्यार में सब कुछ अच्छा लागै छै। मंजित जी, अंगिका के स्कोप छै कुछ के? अंगिकाके तभी पहिने शिक्षाके मामलामे कहलियै कि पढ़िके लोग प्रोफेसर बनलै। एक दोसरो अपना मातृभाषामे अभी शिक्षा, जेनाहि शिक्षासँ भाषा जुड़तै ने, तऽ रोजगारसँ जुड़ै छै। अभी देखो कितना स्कोप छै, जहाँ सब कुछ छै वहाँ तऽ गुंजाइश नहि छै। लेकिन अंगिकामे अभी छै कि अभी अंगिकाके एक अपनो फिल्म सिटी बनतै। अंगिकासँ जुड़लो लोग अभिनयके क्षेत्रमे, फिल्मके क्षेत्रमे बहुत नाम कमेतै। एक बड़ा भूभाग छै जे अंगिका भाषा छै। और दूसरो साहित्यके क्षेत्रमे सृजनमे, तेसरो जब संविधानके 8वीं अनुसूचीमे एकरा शामिल करै लिए आन्दोलन चलि रहै छै, कोशिश छै, अंगिका भाषीके जागृत होइके चाहिए कि अपनो मातृभाषाके जनगणनाके समयमे या जखनी जरूरत पड़े, अपना मातृभाषा अंगिका लिखैके चाहिए। और चौथा कि समाजमे देखिए कि जितना जितना सामाजिक कार्यकर्ता समाजके लोग छै, अभी अपनेके बताके आश्चर्य होतै कि डॉक्टर सनी देखबै कि ओ पढ़लो छै अंग्रेजी, खूब धुआंधार जानै छै, हिन्दी के बहुत विद्वान छै, लेकिन जब ओकरा सनी ट्रेनिंग देलो जाइ छै कि रोगीसँ अपना भाषामे बात करो, तऽ तोँ जब शिक्षाके अन्य क्षेत्रमे जेबहो, तऽ जब जहाँ तोरा समाजसँ सम्पर्क करैके कोशिश, तो चाहे बैंक हुए, चाहे ई हुए, सबके ट्रेनिंग देलो जाइ छै कि अपनो लोकल भाषाके, लोक भाषाके ज्ञान तोरा छै। नहि ज्ञान रहतऽ तऽ ओकरासँ कनेक्ट नहि हो पाबहो। जब समाजसँ ही तक कनेक्ट नहि होबो, तऽ तोरा वहाँ इस्टेब्लिशमेंट नहि छै। एहि लेल बहुत स्कोप छै। आओर अपना सबसँ बड़ा स्कोप तऽ छै कि अपना दिलके बात अपना तब तक खुशी नहि मिलतै, कहने कि भारतेन्दु ने भी कहने छै कि निज भाषा उन्नति अहे सब उन्नति को मूल, पै निज भाषा ज्ञान बिन मिटत नहीं कोई सूल। तऽ हृदयके जे दर्द छै ने, ओ अपने भाषामे निपटतै। आ चलते चलते हमर जे दर्शक छै, आ बहुत सारा एहनो दर्शक छै जकरा कि अपना बाल बच्चाके जहन अंगिका बोलैके छै, क्या की बोलै छै, हिन्दीमे बात करो। नहि तऽ हिन्दी ठीक छै, लेकिन ओकरा जे खराब लगै छै कि की ठेठी बोली रहल छै, ओकरा की कहै चाहबै? हुनका लेल इएह कहबै कि हमे तऽ एक उदाहरण अपना घरसँ ही शुरू करै छी कि हमरा बेटी बहुत अच्छा अंग्रेजी समझै छै आओर बहुत अच्छी हिन्दी बोलै छै ओहिमे, आओर ओकरा पढ़ै लिखैमे भी ठीक ठाक, बहुत 6 सालके बच्ची छै। लेकिन अपने से समय समय देखने होतै, 3-4 सालके ही बच्ची रहै कि ओ अंगिकामे। ओकरा लेल हम खास करिके लिखलियै कि हमरो बच्चा जॉनी जॉनी यस पापा ने, हमरो बच्चा अंगिकामे अगर कविता याद करतै तऽ की याद करतै? तऽ ओ बच्चाके याद करेलियै कि नूनू नूनू की पप्पा। नुनू नुनू, की पप्पा मट्टी खाइ छै? नहि पप्पा। झूठ बोलै छै? नहि पप्पा। मुँह खोलै तऽ हा हा हा। ओ बच्चा मंच पे जाके प्रस्तुति दे रहे, जेना लोग अपना जॉनी जॉनी या यस पापा पर बाय खुश होइ छै। अंगिका बोललकै। तो अंगिकामे बोलकर खुश। और इएह नहि, ओ बच्चाके लेल आओर भी छोटे छोटे रचना लिखै छी कि जेनाकि कि ज्ञानवला कि बोले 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 रे बच्चा, कोन आम पकलो, कोन आम कच्चा? बोले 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 रे बच्चा, कोन आम पकलो, कोन आम कच्चा? हर पिरका छै पकलो, हरका छै कच्चा, जानै छियै हमहूँ चच्चा। तो फिर बच्ची के लिए, बोले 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 रे बचिया, की करे खुरपी, की करे कचिया? घास गरे घास छिले खुरपी, घास काटे कचिया, जेकरा खाइ छै गैया बचिया। मतलब बच्चाके रिदमिक रिदम राइम्स बोली के जे यूट्यूब पे फलना चिलना बच्चाके देखाबै छै, हम अपनो भाषामे समझाबऽ पड़ऽ आओर सुनिके ओ बच्चा भाषा सीखै छै। आओर धीरे धीरे हमरा बच्चा अभी जैसे कि वएह पहिने सिखाबै रहियै तऽ अंगिका बोलै छियै तऽ ओकरा हिन्दीमे ट्रांसलेट करै। आब धीरे धीरे ओ अंगिका भी बोलै छै। आओर हमे आगाह करै लए चाहबै कि एक भाषाके मरना एक संस्कृतिके मरि जाना छै। एक भाषाके अवहेलना अपना पूर्वजके अवहेलना छियै। तऽ एक भाषाके इग्नोर करना मने हमे अपनो जड़के इग्नोर करै छियै, जकरासँ हमरो जीवन छै। एहि लेल हमे सबसँ रिक्वेस्ट करबै कि अपनो भाषा जे जकरो जे अपनो मातृभाषा छियै, ओ भाषाके प्रति जरूर सजग रहै, अपनो भाषाके जिन्दा रखैके कोशिश करै। अपनो भाषा अपनो पहचानके तहत हमरा साथ मंजीत सिंह किनवार जी रहे, जेकि तिलका मांझी विश्वविद्यालयमे हिन्दीके प्रोफेसर छिकै। अंगिका भाषाके लए के एगो नया आयाम ही बनाए रहल छै, लिखि रहल छै, गाबि रहल छै। तऽ सुनि लेलहुँ, निश्चित रूपसँ अपना भाषा अपना हमरा गर्व होइके चाही। अपना बच्चाके भी ई बातके प्रयास रहैके चाही कि ओ अपनो भाषा बोलै। हिन्दी अंग्रेजी बोललासँ तोर शिक्षाके पराकाष्ठाके पता नहि चलै छै। तो अपना भाषासँ प्रेम केतना करै छौ, इएह तोर मूल पहचान छिकै। हमर बातचीत केहन लगल, कमेंट करके जरूर बतैयौ। बहुत बहुत धन्यवाद।